ठीक था पिक्चर। कैसे लगिस दाई पिक्चर? एकदम बढ़िया है बे। बढ़िया लगिस, एक नंबर मूवी है भाई। बढ़िया लगिस हे, पूरा पिक्चर भर आलू गुंडा खाइस हे ओमन। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं अभी हूँ भिलाई के चंद्रा मौर्य टाकीज में और यहाँ लगे हुए हैं टीना टप्पर फिल्म। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, टीना टप्पर फिल्म जो है 24 जनवरी से रिलीज हो चुके हैं, 67 सिनेमाघर मन में रिलीज हो है। छत्तीसगढ़ के अलावा एमपी में भी ये फिल्म रिलीज हो है और आप मन ला तो मालूम ही है, ये फिल्म के जो है मुख्य अभिनेता छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार अमलेश नागेश जी हबे और मुख्य अभिनेत्री एल्सा घोष जी हबे। ये फिल्म ला निर्देशन करे है प्रणव झा जी हा। तो हमन हा यहाँ पहुँचे हुए हन और जो मन फिल्म देख के निकलने वाला है, उखर से हमन हा बातचीत करबो और ये फिल्म ला देखे के बाद का कहाथे, का उखर रिएक्शन है, जानथन। तो बिल्कुल आप मन हा बने रहू हमर ये वीडियो में। टीना टप्पर फिल्म देखे हो, कैसे लगिस? बहुत अच्छा लगा। गाना मन कैसे है? अच्छा है। अच्छा है। काकर एक्टिंग ज्यादा अच्छा लगिस हे? सबका। सबके। कैसे लगिस दाई पिक्चर? एकदम बढ़िया है बे। काकर एक्टिंग अच्छा लगिस आप मन ला? मोर तो फ्रेंड है बे, एकदम बेस्ट फ्रेंड हबे। दोनों झन। दोनों झन? जतना घाव लगही ओतना घाव देखथों मैं। का बात है, का आलू गुंडा खाय ल मिलिस हे? एकदम जोरदार में। चलो, ठीक है। कैसे लगिस दाई पिक्चर वो? बने लगिस। बने लगिस। आप मन ला कैसे लगिस हे? बढ़िया लगिस हे, पूरा पिक्चर भर आलू गुंडा खाइस हे ओमन। आप का बोलना चाहो टीना टप्पर के बारे में? अच्छा है सर। अच्छा है। कहाँ से आओ पिक्चर देखे ला? हमन नेहरू नगर से। कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा। बोलो भाई, अच्छा लगिस। आलू गुंडा। सुपरहिट था पिक्चर। और दिलीप भैया सब बढ़िया है। कैसे लगिस पिक्चर? बढ़िया लगिस, एक नंबर मूवी है भाई। कहानी कैसे है पिक्चर के? कहानी तो ठीक है, बट शुरू होके मया कहानी एकर से ज्यादा बेस्ट रहिस हे। अच्छा, अच्छा। हाँ। जी, कहाँ से आओ पिक्चर देखे ला? जी, मैं यहीं भिलाई से आया हूँ, स्टूडेंट हूँ, रुंगटा कॉलेज में पढ़ता हूँ। जी। कैसे लगिस दीदी पिक्चर हा? अच्छा लगिस हे। काकर एक्टिंग अच्छा लगिस आप मन ला? सबसे अच्छा तो जो पूनम है ना, ओकर थोड़ा सा ये अच्छा नहीं लगिस हे कि ओकर सीन थोड़ा सा कम कर दे रहिस हे। और ज्यादा होना रहिस हे। और ज्यादा होना रहिस हे। तो कहानी के बारे में का कहना चाहो फिल्म के कहानी? हाँ भैया। कहानी है। कहानी बस लव स्टोरी ही दिखाथे, सबसे इम्पोर्टेंट बात। थोड़ा सा छत्तीसगढ़ी है तो थोड़ा सा और मोटिवेशन वाला रहना चाहिए। अमलेश नागेश भैया से यही है कि थोड़ा अगले बार बनाही ना, थोड़ा सा मोटिवेशन वाला बनाना चाहिए। आप का बोलना चाहो भैया फिल्म के बारे में? नहीं, फिल्म तो अच्छा है, अच्छा है। एवरेज है। एवरेज है ना? एवरेज। चलो ठीक है। का बोलना चाहो दीदी ये फिल्म के बारे में? ठीक है, बने लगिस हे मोला। अब का बोला जाए, अमलेश भैया भी, अब उनके द्वारा हम का बोला जाए, अमलेश भैया हमारे खुद ऐसे। जी, का बोलू फिल्म के बारे में जी? ठीक है पिक्चर। ठीक है पिक्चर। हाँ। कौन सा फिल्म देखे बर आहो दीदी? हमन ह टीना टप्पर। ओती देखो निकल। टीना टप्पर, कहाँ से आहो? हमन भिलाई 3 से आए हवन। से आओ। हाँ। तो कतेक एक्साइटेड हो फिल्म देखे बर? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा? हाँ। आप का बोलना चाहो फिल्म के बारे में? देखे हो? नहीं देखे हो सर। नहीं देखे हो तो हाँ। कतेक उत्साहित हो अपन फिल्म देखे बर? बहुत ज्यादा। कहाँ से आओ पिक्चर देखे ला? भिलाई से। भिलाई से। हाँ। आप का बोलना चाहो? भिलाई 3 से आ रहे हैं। जी, जी। पिक्चर देखने और। पिक्चर अभी नहीं देखे हो? नहीं। चलो ठीक है। तो टिकट काउंटर देख सकत हो, ये तरफ जो है टिकट कटवात हे मन हा, टीना टप्पर देखे बर तैयार है। ते का बोलबे दीदी? अभी कुछ नहीं दिखा देखे भैया। तो ये फिल्म के बारे में कौन बताइस हे? फिल्म लगे हे करके कैसे जाने हो? वीडियो में देखे हैं। अच्छा, ट्रेलर देखे, ट्रेलर कैसे लगे फिल्म के? हाँ। बने ट्रेलर? हाँ। चलो ठीक है, तो संगवारी हो, यदि आप मन भी नहीं देखे हो तो बिल्कुल देख सकत हो टीना टप्पर फिल्म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।